हाँ माई बोल ना। का रे हमार तो कर में फूट गइल एकदम। का आय तोहनी के जौने बिया हमर करा देले बोलस न कि न चैन से जियले बनता आ न चैन से मुअले बनता। तोहनी के ना देखलू स भगचोनर से बियाह करवैलू सन हमार। आय दुनिया में तो निकल के ना मिलत रहे ना मिलत बोल कह दे तू से जहर खा के मर गई रहती चुपचाप। हम दिन भर खाली घूमत रहता दिन भर खाली घूमत रहता घुमला के अलावा कुछ काम धंधा रहता। कह दे बोल कह दे तू सब मर गई रहती। एकरा से बात होता रे तमर के जनतो नहीं हमर से बतियल तमर से बोलिया मत ठीक ना। हाँ वे पगला हवन वे पगला हो के दुनिया में तो निकलिए तो एगो लइके मेरा दुनिया में तो निकल लइके ना राज पूरा सुन हो गया है दुनिया में। का कोनो कमी बा का हाथ गोड़ में? हां हाथ गोड़ में कमी है बुद्धिया में कमी बा। का कमी? बुद्धिया में कमी बा हो। का कमी बा बुद्धिया में हो? रख मई तरह से बाद में तनी बते पहले तनी इनकस मैं बतियल अपन एक सुना द का कमी बा बुद्धिया में? का कमी बा? हां दिन भर खाली लहरा घूमबा जिमा कोनो काम धंधा नहीं खे का हैं का दाल भात मिलत नहीं खे? दाल भात मिलले से हो जाला हां हैं दाल भात में नहीं पेट ना भरता दाल भात से। तब का चाहता है? का चाहिए हाँ? काहे का दिमाग वो बियाह करेला संग रहते बानी संगे रहला से होखेला और कुछ काम ना होखेला। बरिस में अपन एगो चुनमुन हो जिहा सा चुन्नू मुन्नू अरे वो चुन्नू मुन्नू अब मुहा में उल्टा सीधा ना बोलो हमरा से ठीक ना लेके ढुक जाई रउवे के चुन्नू मुन्नू की जरूरत हमार जरूरत नहीं खे। एगो वही से शौक पूरा ना होखेला और हमर कोनो शौक बाटे। अब कौन तार शौक बा हो? मेहरारू के टिक के लिया के बैठा देनी ना ओतने से मेहरारू के ना हो जाला समझ गेला ना। और मेहरारू कुछ चाहेला। अरे मैं घर में अनाज गजिए देले बानी कुठले में भरिए देले बानी। अब एगो तो बतिए तो कहत नहीं कि एगो अनाज से पेट ना भरेला अनाज से पेट भरेला एगो तो बोल खोल के का चाहिए? मेहरारू कुछ चाहेला कि ना चाहेला? सिंदूर टिकली बिंदी उठलाली चूड़ी लाठी काजर पाउडर कुल ना चाहेला हमरा के। तो माई से मांग ली है माइये से मंगाओ तार माइये बड़ी माइये कमातारी हैं ये दोगला यही से कहतनी यही से अपन करम का फूक आग आग में डाल के फूकतनी। का है माई से ना मांग सकेलू? कौन माई से? कौन माई से? हाँ हमारे माई से उन्हें ना दे तो हर माई से मंगना तो कहते कि तोर भतार कमा के देले बा का कि हम तोरा के देही। अब हर मुहा पे करखा पता था कि नहीं के पता हो दोगलू नहीं के पता तो हैं करे खाऊ को कहीं के जंगल में घून लागल बा एकदम जंगल नहीं खे जंगल टूट गइल बा पार भइल जंगल कमाए जाए खातिर दू पैसा तो कमाए खातिर नाटक होता कमाए खातिर नाटक होता दूसरा को से जाके हाथ फैलाई चार गो बात सुनी उन्हीं के बा लेकिन अपन मर्द से हम चार पैसा मांगी खराब बा ना हो। मांग देला के बाद होकर कि जा माई से मांगला जा भैया से मांगला भौजी से मांगला सब करा के हम हाथ पैसा चल भिख मंगिन बनी हैं कमाइब ना मु बाहर जाई तो तारा के लिपस्टिक भेजा 5-10 दिन के अंदर में अगर बाहर ना निकलला तो सोच लिया कि ये जाके हमार त्याग दे वाली लेकिन ना का कहली जाए के मन ना करेला। लाइफ खुशी जितना दिन लागल ना ये बतिया कह कह के हमार से लाइफ खुशी लगावेला जितना करिए में मजा बा गोरकी में नहीं खे ना तो करियो जितना खराब हो खेलिसन ना उतना गोरकी ना खेलिसन एगो बात तारा के बता से 10 दिन के अंदर में अगर बाहर कमाए ना गइला तो ओकर तू जनियो या तो तू रहबे घर में या तो हम रहब ठीक ना। घर के त्याग देबे एकदम एगो बात याद रखियो। कैसे काहे बोलतनी आए अब तार माई या भाई या भौजाई से पक गइल बानी हम ठीक ना। अब हमारा बस के बात नहीं के होलो के झेलल ठीक ना हम लोग के बोली सुनल। चुप रह चलो हम चलम ना जाई पेट में हूं के हमारा जरी होइला त